प्रभु के नाम में, पिता और पुत्र, पवित्र आत्मा के नाम पर, आमीन। ख्रिस्त में दुलारू आय बाबा भाई बहन मन सब मन के जय यीशु। ख्रिस्त में दुलारू आय भाई बहन मन, चलो आज हमारी सुंदर समय दिली, सुंदर अवसर दिली। इस संध्या के घड़ी में, आज इस संध्या के घड़ी में कितने आदमी मन इस संध्या के घड़ी के देखे के नहीं पड़ल? कितना आदमी मन मर गए, मिट गए, लेकिन इस संध्या घड़ी देखे के लेकिन मौका नहीं पड़े। हालेलुया, हालेलुया। ख्रिस्त में दुलारू आयो भाई बहन मन, आज इस संध्या के घड़ी में हमरे मन बहुत भाग्यवान है कि का लगेंगे प्रभु यीशु के वेदी के सामने आज उपस्थित है। प्रभु यीशु कहेला मत्ती 18 अध्याय के 20 पद में, "जहां दो या तीन मेरे नाम से इकट्ठा होते हैं, उन लोगों के बीच में मैं होता हूँ।" हालेलुया, हालेलुया। तो ख्रिस्त में दुलारू आया भाई बहन मन, इस समय, इस घड़ी हमारे स्वर्गीय पिता हमारे बीच में उपस्थित हैं। तो आवा, इस समय, इस घड़ी प्रभु कर सुंदर महिमा और गुणगान गावा। परमेश्वर के पवित्र वेदी में, ओ परमेश्वर के पवित्र वेदी में, अपने हृदय को मैं चढ़ाता हूँ। ओ परमेश्वर के पवित्र वेदी में, अपने हृदय को मैं चढ़ाता हूँ। मेरे सारे हृदय से मेरे प्रभु की महिमा हो। मेरे सारे हृदय से मेरे प्रभु की महिमा हो। ओ परमेश्वर के पवित्र वेदी में, ओ परमेश्वर के पवित्र वेदी में, अपने हृदय को मैं चढ़ाता हूँ, मैं चढ़ाता हूँ। मैं उठाता हूँ अपने दोनों हाथ धन्यवाद की भेंट देने के लिए। मैं उठाता हूँ अपने दोनों हाथ धन्यवाद के भेंट देने के लिए। ओ परमेश्वर के पवित्र वेदी में, ओ परमेश्वर के पवित्र वेदी में, अपने हृदय को मैं चढ़ाता हूँ, मैं चढ़ाता हूँ। मेरा परमेश्वर, तू मेरा सहारा, तेरा वचन मेरे लिए ज्योति। मेरा परमेश्वर, तू मेरा सहारा, तेरा वचन मेरे लिए ज्योति। परमेश्वर के पवित्र वेदी में, ओ परमेश्वर के पवित्र वेदी में। अपने हृदय को मैं चढ़ाता हूँ, मैं चढ़ाता हूँ। हालेलुया, हालेलुया। ख्रीष्ट में दुलारू भाई बहिन मन, जे कोनो भी हमर व्यक्ति जीवन में चढ़ाई करे, सब कुछ के परमेश्वर के वेदी के सामने गीत कर जरिए हमरे मन समर्पित कर दिली। हालेलुया, हालेलुया। तो आवा ख्रीष्ट में दुलारू आया बा भाई बहिन मन, इस समय, ई घड़ी हमरे मन प्रभु यीशु के ओकर वेदी के सामने सब कुछ के समर्पित करम। बीते जीवन में जितना भी पाप और गुनाह के रहे, सारे पाप के, जाने अनजाने हमरे में पाप और गुनाह गई रही, उस सब के हमरे मन प्रभु यीशु के सामने समर्पित करब और हमार विनती प्रार्थना के प्रभु यीशु सुनबै और हमारे जीवन के बदल देबै। तो आवा ई समय, ई घड़ी रोरमा लगिन बहुमूल्य समय आइ गेलक प्रस्ताव करे के लगिन, अंगीकार करे के लगिन। तो आवा इस समय, इस घड़ी रोर मन मोर पीछे पीछे कहा, जितना भी मोर संग में उपस्थित है, जितना भी मोर संगे प्रभु लगन समय दे है, सब मन बोझ कर साथ आंखें बंद करब और दियो हाथ के ऊंचा करब और हिने उन्हें नहीं देखब, शिव प्रभु के ओर, सर की ओर देखें और इस समय, इस घड़ी मोर पीछे पीछे कहा, हे प्रभु यीशु, मोर दादा और दादी के परिया में अगर वे जाने अनजाने पाप और गुनाह के रहें, उस सारे पाप के या परमेश्वर अपन लहू से धोई डालो और मोर आया बकर प्रिय में अगर उन पाप और गुनाह गए रहे जाने अनजाने में, उस सब पाप के क्षमा कर दो प्रभु, ताकि उस सब हमार दादा परदादा पूर्वज कर जो भी गुनाह और अपराध रहे प्रभु, उस सब के कुछ के अंगीकार करे थी और आज वो आया बाकर बेटा बेटी होकर नाते आज हमारे जीवन में अगर वही पाप कर करें, अगर ये हमारे जीवन में अधूरा है, जे कोनो भी हमारे के जीवन में जरूरत है, सब कुछ अधूरा है, तो हे प्रभु, हमार व्यक्ति जीवन में भी हमरे मन पति पत्नी में मेल मिलाप नहीं, अगर पति पत्नी कर प्रिय में पाप और गुनाह के ही जाने अनजाने में, सब कुछ के हमरे मन अंगीकार करब और प्रभु यीशु, सब पाप के ओहे कलवारी पहाड़, गोलगथा पहाड़ में स्वर्ग पिता अपन इकलौते बेटा के क्रूस में बलिदान दे दिलाई और अपन प्राण के हमर पापी मनुष्य में लगिन कुर्बान कर दिलाई और वहे ओकर सिर में जो मुकुट पहनाल गेला, वो पवित्र लहू से, हाथ में कांटी ठोकल गेलन, वो पवित्र लहू से, पंजरा में भाला चुभल गेलन, वो पवित्र लहू से और गोड़ में किल्ले ठोकल गेलन, वो पवित्र लहू से, उस पांचों घाव से जो अनमोल लहू बहलक, वह पवित्र लहू से सब रोग के, सब बीमारी के, सब नाना प्रकार कर पाप और गुनाह के प्रभु यीशु। हमर लहू से धोई डाललन। और वही पवित्र लहू से हमार जितना पाप और गुनाह है, ओके प्रभु यीशु अपन पवित्र लहू से धोई डालबन। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। हे सर्वशक्तिमान पिता परमेश्वर, देख, जितने भी आप परमेश्वर आपके वेदी के सामने आए हैं, हर एक जीवन को बदल या पर उन्होंने अपने पापों को अंगीकार कर रहे हैं प्रभु, तो उन पर दया करिए परमेश्वर और सारे पापों को अंगीकार कर रहे हैं और अपने अनमोल पवित्र लहू से धो डाल प्रभु। धन्यवाद दिया परमेश्वर। हर एक की विनती प्रार्थना सुना है प्रभु, उसका धन्यवाद है। धन्यवाद देते पवित्र आत्मा जी। हर एक की विनती प्रार्थना सुना है प्रभु, उसका धन्यवाद। हालेलुया, हालेलुया। ख्रिस्त में दुलारू भाई बहन मान, हर एक कर विनती प्रार्थना, हर एक पाप और गुनाह के स्वर्ग पिता सुन है। आज और कर जीवन में जी को भी जरूरत है, सब कुछ के आबा परमेश्वर रोर कर जीवन में बदल देबें। हालेलुया, हालेलुया। अब ई समय, ई घड़ी हमरे मन प्रभु यीशु कर जीवित वचन की ओर चलब। मरकुस 16 अध्याय के 1 से 14 तक हमरे मन देखा। मैं 16 अध्याय के 1 से 8 तक पढ़ के सुने चाहो ना। रोरे मन ध्यान से सुनब। जब सबत का दिन बीत गया, तो मरियम मगदलीन और याकूब की माता मरियम, सलोमी ने सुगंधित वस्तु मोल ली कि आखिर उस पर मले। सप्ताह के पहले दिन बड़े भोर, जब सूरज निकला ही था, वे कब्र पर आए और आपस में कहते थे, हमारे लिए कब्र के द्वार पर से पत्थर कौन लुढ़काएगा? जब उन्होंने आंखें उठाई, तो देखा कि पत्थर लुढ़का हुआ है। वह बहुत ही बड़ा था। कब्र के भीतर जाकर उन्होंने एक जवान को श्वेत वस्त्र पहने हुए दाहिने ओर बैठे देखा और बहुत चकित हुए। उसने उनसे कहा, चकित मत हो। तुम यीशु नसरी को, जो क्रूस पर चढ़ाया गया था, ढूंढती हो। वह जी उठा है, यहाँ नहीं है। देखो, यही वह स्थान है जहां उन्होंने उसे रखा था। परंतु तुम जाओ और उसके चेलों और पतरस से कहो कि वह तुम से पहले गलील को जाएगा, जैसा उसने तुमसे कहा था, तुम वहीं उसे देखोगे। और वे निकलकर कब्र से भाग गए, क्योंकि कपकपे और घबराहट उन पर छा गई थी और उन्होंने किसी से कुछ ना कहा, क्योंकि डरती थी। हालेलुया, हालेलुया। ख्रिस्त में दुलारू आयो बा भाई बहन मान, जब आयो मरियम, हालेलुया, आयो मरियम के हमरे आयो मरियम भोर के यीशु के खोजे गेलनि। हालेलुया, हालेलुया। भोर बिहाने आयो मरियम यीशु के खोजे लगिन गेलनि। तो यीशु मृत्यु में से तीसरे दिन जी उठलनि। हमरे मन मरकुस के 16 से 1 से लेकर हमरे मन देखा। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। जब मरियम आयो के यीशु मृत्यु में से तीसरे दिन जी उठलें और सप्ताह कर पहले दिन भोर होते हुए जी उठकर पहला पहल मरियम मगदलिन के, जेकर में यीशु सात ठो दुष्ट आत्मा के निकलाए रहलें, ओके यीशु पहला दर्शन दिलें और कहलें, तो जा और जे यीशु कर जो संगे रहलें, ओकर चेला मन के, जे शोक में डूबल रहलें, चिंता में डूबल रहलें और ओकर चेला मन कांदत रहलें, ओहे मन के यीशु कहलें, आयो मरियम के, जा ओकर चेला मन के जबे और ते सुसमाचार बताबे कि यीशु जीवित है। ओहे लिखे जैसन यीशु कहलें, ओहे लिखे आयो मरियम गेलें और ओमन बहुत चिंता में डूबल रहलें और कांदत रहलें, गगत रहलें और मन के जाके सुनालय, सुसमाचार बतालय कि यीशु जीवित है, लेकिन मन विश्वास नहीं करलाए। ख्रिस्त में दुलारू आयो भाई बहन मन, देखा यीशु कर चेला मन कर प्रति कितना प्यार करत रहलें और यीशु मन के दर्शन देख लगिन नहीं छोड़े ना। जब ओकर चेला मन गांव जात रहलें तो उमन के भी दूसरा रूप में दर्शन दिलें, लेकिन उमन के भी कहला कि जावा तोहरे मन सुसमाचार बतावा, लेकिन यीशु कर ऊपर विश्वास नहीं करलें। कहा लगिन कि जब उमन दुई जन ओकर चेला मन गांव जात रहलें, उमन के भी यीशु दूसरा रूप में दर्शन दिलें और कहला कि जावा तोहरे मन सुसमाचार बतावा, लेकिन उमन भी विश्वास नहीं करलें। जाय के बतालें लेकिन विश्वास नहीं करलें। ख्रिस्त में दुलारू आया बा भाई बहन मान, लेकिन देखा जब यीशु मृत्यु में से जी उठलाए, ओकर पाछे भी जब ओकर चेला मान भोजन करे के लगिन बैठ रहलें, ओकर गहरा चेला वो खने भी ओमन के दर्शन दिलक, लेकिन ओमन अपन मन के कठोर कर दिलें और अविश्वास कर लें और मन के कहला कि जवा तोहरे दुनिया कर कोना कोना में सुसमाचार प्रचार करा और जे मन मोर नाम में विश्वास कर मैं उमन के बपतिस्मा देवा और उमन उधर पाबाएं, और जे मन विश्वास नहीं कर पाए उमन दोषी ठहराल जाबाएं, और जे मन विश्वास कर पाए उनकर ऊपरे चीन होवी। ख्रिस्त में दुलारू आयो भाई बहिमान, वो चीन का रहलक? ओमन चेला के बीच में का चीन रहलक? ख्रिस्त में दुलारू आयो भाई बहिमान, उमनक वही चीन रहलक। कहलाए कि जा तोहरे मन मोर नाम से दुष्ट आत्मा के निकलावा और तोहरे मन अन्य अन्य भाषा बोले के लगबा और प्राणनाशक जो सांप उके भी तोहरे मन उठाए लेबा, लेकिन तोहर ऊपरे कोनो हानि नहीं होई। अगर वो प्राणनाशक विष के भी अगर पी भी जाबा फिर भी कुछ भी हानि नहीं हुई तोहार ऊपरे। और तोहरे मन ओ बीमारी कर ऊपरे हाथ रखबा, उमन भी चंगा हुई जाबे। ख्रिस्त में दुलारो आयो बाबा भाई बहन बान, ई लिखे अधिकार दिलन, लेकिन मन अपन मन और हृदय के कठोर गिर दिलन। ख्रिस्त में दुलारो आयो बाबा भाई बहन मन, अवाई वचन के द्वारा रोर मन के बहुत ऐसे आशीषित मिले। जे लिखे आयो मरियम यीशु के खोजात रहले भोर उठ के और के दर्शन दिलाए, ओकर चेला के दर्शन दिलाए। आई जो है लिखे रोर कर जीवन में भी परमेश्वर रोर कर बीच में उपस्थित है, प्रभु यीशु रोर कर बीच में उपस्थित है। आज सब कुछ के प्रभु के वेदी में समर्पित करा और मांगा, जरूर रोर के जीवन में अद्भुत कार्य करवाए परमेश्वर। अब इस समय इस घड़ी दो हाथ के स्वर की ओर उठा और घुटनी में आए जब और सिर्फ रोरे मन रोर कर सब पछताव के परमेश्वर सुन लें, रोर कर अंगीकार जो भी कही सबके परमेश्वर सुन है। अब इस समय इस घड़ी रोर कर ऊपरे में हाथ रख के प्रार्थना करा था, रोरे मन आंखें बंद करा और सर की ओर दो हाथ के ऊंचा करा कि सर्वशक्तिमान पिता परमेश्वर हे प्रभु, मैं प्रार्थना करता हूँ प्रभु, जितने भी इस समय इस घड़ी उपस्थित हैं प्रभु, मेरे साथ में जुड़े हुए प्रभु, जो कोई आप परमेश्वर देख रहे हैं आप परमेश्वर, उनके जीवन बदल जाएगा। हे प्रभु, आज इस कोरोना वायरस में आप परमेश्वर वो अपने घर परिवार को वे देख नहीं पा रहे प्रभु, या परमेश्वर वे रो रो के या परमेश्वर वे टूट जा रहे या परमेश्वर। हे प्रभु, हॉस्पिटल में पड़े हुए हैं, अपने पति को वो पत्नी देख नहीं पा रही है, उनके पत्नी पति को देख नहीं पा रहे प्रभु, इस कोरोना वायरस से पीड़ित है प्रभु। उन लोगों के लिए प्रार्थना करते हैं आप परमेश्वर, जो आंसू बहा रहे हैं प्रभु, तो देख उन लोगों के आंसू को पोंछ इसी समय। हे आप परमेश्वर, और सारे कोरोना वायरस अगर उनके शरीर में है तो यीशु नसरी के नाम से मैं आज्ञा देता हूँ, उनके शरीर से छोड़ के चला जाए। यीशु के लहू से जय, यीशु के लहू से जय। हे प्रभु, आज जितने पूरे देश में या परमेश्वर कोरोना वायरस से चिंतित में पड़ी हुई है प्रभु, लोग रो रहे हैं या परमेश्वर, देख उन लोगों को आंसू को तो पोंछ, हॉस्पिटल में, रास्ते में, हे प्रभु, आज बीमार में पड़े हुए प्रभु, कोई उनको देखने वाले नहीं है प्रभु, इसलिए या परमेश्वर पुकार रहा हूँ, उन लोगों के लिए कौन प्रार्थना करे प्रभु, कौन सहायक होगा प्रभु, और कौन बचाएगा प्रभु। एक ही मात्र परमेश्वर तो है, हर एक जीवन को तो बदल दे या परमेश्वर। इसी समय या परमेश्वर जो लोग आंसू बहा रहे हैं उनके परिवार के लिए प्रभु, या पर उनके आंसू को पोंछ, और उनके शरीर में जितने प्रकार के रोग है या बीमारी है या कोरोना वायरस के ओर से या परमेश्वर पीड़ित है, शरीर तमाम रोगों को यीशु नसरी के नाम से मैं आज्ञा देता हूँ, उनके शरीर से टूटता हुआ चला जाए, उनके शरीर से बहता हुआ चला जाएगा। हे प्रभु, और जिनके सिर में दर्द की आत्मा है, यीशु नसरी के नाम से मैं आज्ञा देता हूँ, सारे दर्द की आत्मा यीशु नसरी के नाम से टूटता हुआ चला जाए, टूटता हुआ चला जाए। You get out and go, you go, you go, you go. Oh, thank you, Lord Jesus. हे सर्वशक्तिमान पिता परमेश्वर हे प्रभु, और जिनके सिर से पांव तक जितने दर्द की आत्मा है, यीशु नसरी के नाम से मैं आज्ञा देता हूँ, उनके शरीर से छोड़ के चला जाएगा। या परमेश्वर, इस रात्रि के घड़ी में फैलने वाले सारी सामर्थ को, इस रात्रि के घड़ी में गड़बड़ी करने वाले की आत्मा को और इस रात्रि के घड़ी में यहाँ पर बुरे बुरे सपने से सताने वाले की आत्मा को यीशु नसरी के नाम से मैं आज्ञा देता हूँ, हर एक के शरीर से टूटता हुआ चला जाए, हर एक के शरीर से बंद हुआ चला जाएगा। हे प्रभु, आज जो लोग या परमेश्वर, हे प्रभु, जो परिवार टूटा हुआ है, आज जो परिवार नशा पान कर रहे हैं, आज उनके पत्नी रो रही है कि मेरा पति वो नशा से वो परिवार टूट रहा है। हे प्रभु, देख, उन परिवार को देख जो नशा से यहाँ पर परिवार टूट रहा है। प्रभु, उस नशेपन की आत्मा को यीशु नसरी के नाम से मैं आज्ञा देता हूँ, उनके शरीर से छोड़ के चला जाएगा। यीशु के लहू से जय, यीशु के लहू से जय। हे प्रभु, उन पर तो उनका आशीष का आवश्यक क्रिया। परमेश्वर के धन्यवाद, धन्यवाद देते। पवित्र आत्मा जी, सब प्रकार की बीमारी, सब प्रकार की अशुद्ध आत्मा हर एक के शरीर से टूटता हुआ चला जाएगा। इसी घड़ी में आज्ञा देता हूँ, हर एक के शरीर से सब प्रकार की रोग, सब प्रकार की बीमारी, सब प्रकार की सताने वाले की आत्मा, यीशु नसरी के नाम से मैं आज्ञा देता हूँ, उनके शरीर से छोड़ के चला जाएगा। हे या परमेश्वर, और या मैं प्रार्थना करते हैं, जितने भी या पर मेरे साथ में या परमेश्वर उपस्थित हैं, हर एक को समय दिया प्रभु, हर एक आपके वेदी के सामने आए प्रभु, हर एक जीवन को तूने बदल दिया प्रभु, इसके लिए धन्यवाद देते हैं। हे हमारे पिता, तू जो स्वर्ग में है, तेरा नाम पवित्र किया जावे, तेरा राज्य आवे, तेरी इच्छा जैसे स्वर्ग में है वैसे उस पृथ्वी पर भी हो। हमारे प्रतिदिन का आहार आज हमें दे और हमारे अपराध हमें क्षमा कर, जैसे हम भी अपने अपराधियों को क्षमा करते हैं और हम परीक्षा में ना डाल, परंतु बचा। आमीन। पिता और पुत्र, पवित्र आत्मा की बड़ाई हो, जैसे वह आदि में थी, अनंत काल तक सदा बने रहेगी। आमीन। हे संत मरिया, हमारी प्रार्थना के। हे संत जोसेफ, हमारी प्रार्थना के। हे संत रखवाल, हमारी रक्षा के। हे ईश्वर के पवित्र हृदय, तेरा राज आवे। क्रूस कर चिन्ह। पिता और पुत्र, पवित्र आत्मा के नाम पर आमीन। जय यीशु। तो बन के जय यीशु। यीशु सहाय। ख्रिस्ट में दुलारू आया अब्बा भाई बहन मन, समर्थ प्रार्थना चैनल में जुड़े के लगिन रौर बन के तहे दिल से मैं धन्यवाद दूँ, ताकि आज कर परमेश्वर के उपस्थिति के रौर मन अनुभव कर ले और कर जीवन में परमेश्वर अद्भुत क्रिया कर हैं। तो चलो रौरे मन, मोर कांटेक्ट नंबर है, जे खने भी रौरे मन के विनती करे के लगे जरूरत पड़ी तो रौरे मन नहीं भुलाब और कांटेक्ट नंबर में रौरे मन फोन कराम। मैं रौर मन लगिन विनती करे के लगिन हमेशा तैयार रहो। जय यीशु।